सम्यक् दर्शनाय नमः, सम्यक् ज्ञानाय नमः, सम्यक् चारित्राय नमः। ओम ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चारित्राभ्यो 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 नमः।
ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः। ॐ ह्रीं श्रीं सम्यक् दर्शन ज्ञान चैत्रभ्यो नमः।